गुरुर्देव महेश्वरा गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरुर साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः। ध्यानं मूलं गुरुमूर्ति पूजामूलं गुरुपदम् मंत्रमूलं गुरुवाक्य मोक्षमूलं गुरुकृपा। मंत्र सत्यं पूजा सत्यं सत्यं देवे निरंजनम् श्री गुरुर्वाक्यं सदा सत्यम् एकं परपदम्। या देहाच्या मंदिरी आततो विश्वरूपी आत्माराम त्या त्या देहाची गुरु किल्ली ती विश्वज्योती साठी। ऐसे जीवन ते सर्वची गुरुच्या कृपेने सद्गुरु साठी। अवघे दिसे ते नाम त्याहुनी गुरुचरण सेवा काम। धन्य ते विश्वासाठी सावली ती गुरु कृपा माऊली। हे सांगुनी अधिनाथ बोलती माऊली नाथ। गुरु हेची महायोगी गुरु पीरजी शिवनाथजी। प्रचंड शक्ती माप भक्तीचा तोची अवतार। कल्पतरू जीवनाचा सार हेच माझे गुरु थोर। महायोगी गुरु पीरजी शिवनाथजी महाराज की जय। गंगे हर जटा शंकरी हर नमो पार्वती पती बोलिए श्री शंभोजती।